देवाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बोडव्यान मोरीक बोरी कोबार हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भीत संभवली. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सोम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हजे थंय जावं. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियेलो. नमान मरिये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माय आम्हा पासून विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फावो जमचे खातीर प्रार्थुया. ये सोम्या बोडव्यान बरी खबर दिल्ले वरवी तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतले आम्ही जना जाल्या. ताच्या कष्टा आणि कुर्सा वरवी जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशे. तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वोद म्हूण आम्ही मागताव. त्याच क्रिस्ता आमच्या सोम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. देवा गेल्या बोडव्या म्हज्या राखण्या सर्गीच्या दयेन म्हाका दिला. तुझे तबेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ आनी चलय आमेन. ससनाचो विशय दी तांकां ये सोम्या आनी निरंतर प्रकाश तांचेर फांकून दी. समाधानान ते विशय घेवन दीत आमेन. सत्मंता देवा सर पदवेदार बापा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुताक आमच्या सोम्या तो पवित्र आत्म्यावरवी गर्भे सांभाळलो. अंकुर मोरयेतांक जल्मलो. पोंच पिलाताका ताणें कश्ट मरण सोंसले. ताका कुसार जोडलो. तो मेलो आनी ताका निकेपिलो. तो मेल्ल्या मध्ये देवलो. तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो. सर्गार चडलो. सर पदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला. तेंतान जिव्या आनी मेल्ल्यांची मुनसुबी करूंक येतलो. सदमंता पवित्र आत्म्याक कातोलीक पयली सभेक भक्तांचो एकठाण पातकांचे बक्षणे कुडीचे जिवानपण ससनाचे जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी कुशी सरकार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशी आमची पातकां बगूस आनी आमकां ताळणेन पडूंक दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदिवीं फॉल तुजे कुशीची जिजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदिवीं फॉल तुजे कुशीची जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मुरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदिवीं फॉल तुजे कुशीची जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आणि सदा सर्वदा आमेन. दुखीचे मिस्तेर. पयलो मिस्तेर सोमी जेजू मळ्यान मागतना रगत गामेता. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं.
तुजे कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्या बुक्षितांव. तशी आमची पातकां बोगूस, आनी आमकां ताळमेळ पडोवंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमाम बरे कृपेन भरले सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आतां आनी सदां सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट, अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. दुसरो मिस्तेर सोम्या जेजूक खांब्याक बांदून जरबदानी मारतात. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावन, तुजें रास आमकां येवन, तुजी कशी सरकार जाता तशीच संवसारांत जावन. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशी आमची पातकां बोगूस, आनी आमकां ताळमेळ पडोवंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव,
आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुझे सांगता, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुझे सांगता, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुझे सांगता, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुझे सांगता, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुझे सांगता, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक, जशी आली तशीच आता आणि सदा सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट, अदीक गरज असलेल्यांक सरकार व्हरून पावय. तिसरो मिस्तेर, सौम्या जेजूच्या मस्तकार कांट्याचो मुकुट संचितात. आमच्या बापा सर्गींच्या, तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझे कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षितांव, तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताणेन पडोवंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेन भरले, सम तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन.
महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी, येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. चवथो मिस्तेर सोमी जेजू कालवार परवटपर्यंत कुरीस वोवन वेता. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावन तुजें रास आमकां येवन तुजी कशी सरकार जाता तशीच संवसारांत जावन आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशी आमची पातकां बगोस, आनी आमकां ताळ्यान पडून दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी, येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. पांचवो मिस्तेर सोमी जेजू कुर्सारून काडून आपले माय मुखार प्राण करता. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशी आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळ्यान पडून दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरे कृपेन बरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन बरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमा पप्प्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन बरले सोमी तुजे सांगाता
स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पाप्यांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. नमान रणे काकुळतीचे माये, नमान आमच्या जिवा अमृताने भरवशा, तुका आमी उलो मारताव. आमी परदेशी येवेची बाळकां या दुखाच्या कोणाक आसता. आस्कार रुस्कार सोन आमी तुका रुदान करताव. तर तूं आमचे शेकाये, ते तुजे काकुळतीचे दोळे आमचे वयर परती. आनी या परदेशा उपरांत तुज्या कुशीचे सदैव फळ जेजूक आमकां दाखय. ये दयाळी, ये मोगाळी, ये दुलोबी अवकारी मरिये. भगवंती देवाचे माये, आम पसोत विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आमी पावसोवचे खातीर. सोम्या काकुळतामची कर, सम्या काकुळतामची कर, क्रिस्ता काकुळतामची कर, क्रिस्ता काकुळतामची कर, सोम्या काकुळतामची कर, सम्या काकुळतामची कर, क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. सर्गींच्या देव बापा, काकुळतामची कर, देव पुता संवसाराच्या तारोका, काकुळतामची कर, देवा पवित्र आत्म्या, काकुळतामची कर, सातिसिमा त्रिंदादी एकाच देवा, काकुळतामची कर. भगवंती मरिये, आमपासत विनंती कर, भगवंती देवाचे माये, आमपासत विनंती कर, भगवंती आमकारचे आमकुआरी, आमपासत विनंती कर, क्रिस्तचे माये, आमपासत विनंती कर, पवित्र सभेचे माये, आमपासत विनंती कर, काकुळतीचे माये, आमपासत विनंती कर, देवकृपेचे माये, आमपासत विनंती कर, बरवशाचे माये, आमपासत विनंती कर, भोव नितळी आमकुआरी, आमपासत विनंती कर, भोव निष्कळवंती माये, आमपासत विनंती कर, कत नातल्ले माये, आमपासत विनंती कर, आपोट माये, आमपासत विनंती कर, मग पात्र माये, आमपासत विनंती कर, विचित्र माये, आमपासत विनंती कर, सुबोधिनी माये, आमपासत विनंती कर, रसनाराचे माये, आमपासत विनंती कर, चडवंदराचे माये, आमपासत विनंती कर, भौशाणी आमकुआरी, आमपासत विनंती कर, मनपात्र आमकुआरी, आमपासत विनंती कर, परगटूंक फावो जाल्ले आमकुआरी, आमपासत विनंती कर,
पदवेदार आमकुआरी आम पासत विनंती कर दयाळी आमकुआरी आम पासत विनंती कर विश्वासी आमकुआरी आम पासत विनंती कर नीतीच्या आरस्या आम पासत विनंती कर जाणव्याच्या सिंहासना आम पासत विनंती कर आमच्या संतोषाच्या कारणा आम पासत विनंती कर आत्मिक फलगणा आम पासत विनंती कर मान फौजल्या फलगणा आम पासत विनंती कर भक्तीच्या परमित फलगणा आम पासत विनंती कर गुप्त गुलोबा आम पासत विनंती कर दाविदाच्या बुर्जा आम पासत विनंती कर दाडियाच्या बुर्जा आम पासत विनंती कर सुवर्णाच्या मंदिरा आम पासत विनंती कर सोल्ल्याच्या आतका आम पासत विनंती कर सर्गींच्या दारवोट्या आम पासत विनंती कर पंतफाराच्या नेकेत्रा आम पासत विनंती कर पिडेस्तांचे बलायके आम पासत विनंती कर पातकांच्या आश्रया आम पासत विनंती कर तळांतरकरांचे शेकाये आम पासत विनंती कर दुखेस्तांचे बुजावणे आम पासत विनंती कर क्रिस्तावांच्या आदारा आम पासत विनंती कर बडव्यांचे राणीये आम पासत विनंती कर पात्रियार्कांचे राणीये आम पासत विनंती कर प्रवादींचे राणीये आम पासत विनंती कर अपोस्तलांचे राणीये आम पासत विनंती कर मार्तिरांचे राणीये आम पासत विनंती कर कॉन्फेसरांचे राणीये आम पासत विनंती कर आमकुआरींचे राणीये आम पासत विनंती कर समेस्त भक्तांचे राणीये आम पासत विनंती कर स्वयंपाच्या कथावेट गर्भी संभवले राणीये आम पासत विनंती कर सर्गी घेतले राणीये आम पासत विनंती कर गोपोइत रोजरीचे राणीये आम पासत विनंती कर कुटुंबांचे राणीये आम पासत विनंती कर समाधानाचे राणीये आम पासत विनंती कर कार्मेलाचे राणीये आम पासत विनंती कर देवाचे शिलिये संसाराचे पाप काढतले भोगोस आमकां सौम्या देवाचे शिलिये संसाराचे पाप काढतले दयेन आयक आमकां सौम्या देवाचे शिलिये संसाराचे पाप काढतले काकूल आमची कर तुझे ससायकार हे देवाचे भाग्यवंती माये आम्ही येता आमच्या गरजां आमच्या मागण्याचो बेपार हो करिनाका पूण समेस्त विघ्नांतली आमकां सदांच निवार आनंद भरीत आनी सदैवी आमकुआरी भाग्यवंती देवाचे माये आम्हा पासत विनंती कर क्रिस्ताच्या बसावल्याक आमी पावसाच्या खातीर सामार्का प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता एक पावटी जेरुजलेमांतावन आयिल्ल्या फारिजवांचो पंगड आनी शास्त्र्यां मदले थोडे जेजू भोंवतणी एकठांय जाले. थंय ताच्या शिसा मदले थोडे भश्ट हातांनी म्हळ्यार हात धुयनासतना जेवतात तें तांणी पळयलें. फारिजेव आनी जुदेव सक्कडी आपल्या पुर्वजांच्या रिवाजा प्रमाणे परत्यान परत्यान हात धुल्ल्या शिवाय जेविनात. पेंटेसालाक वचून आयल्या उपरांत नल्ल्या करीत ते जेविनात आनी ते पाळटात तसल्यो हेर साबार रिवाज्यो आसात. कोपां, मडक्यो आनी काशाची आयदनां धुवचीं. तशें जाल्ल्यान फारिजेवांनी आनी शास्त्रांनी जेजूक सवाल केले, तुजे शिस पुर्वजांच्यो रिवाजो पाळिनासतना मेळ्या हातांनी जेवतात कित्याक? पूण तो तांकां जाप दिवन सांगी लागलो, कापाट्यानो, सहज ते इजाया प्रवाद्यान तुमचे विशयन प्रवाद कर म्हणलें. ही परजा आपल्या वंटांनी म्हाका होगलाप दिता, तरी तांचे काळीज मुचे तावन जायतें पयस आसा. व्यर्थ तांणी मुजें भजन करचें. खरी शिकोवन म्हूण सांगून मनशान केल्ले कायदे ते दितात. देवान दिल्लो उपादेश तुमी सोडला आनी मनशान केल्ल्यो रिवाज्यो तुमी धरल्यात. उपरांत मुंदारून तो म्हणालो, वय, तुमच्या रिती रिवाजांचे संप्रदाय पाळचे खातीर देवाचे उपादेश हिकमतेन तुमी बगलेक दवरल्यात. पळया, मोयजेन कितें फर्मायलां? तुज्या आवय बापायक मान दी. जो कोण बापायक जावं आवयक जावं शिरापता ताका मरण शिक्षा दिजय. तरी तुमी म्हणटात, कोणी मनीस जर आपल्या बापायक वा आवयक सांगीत, हांवें कितें तुका आदार जावन दिवचें आसलें तें कोरबान जालां, म्हळ्यार देवाक खानीक म्हूण भेटोवन दिलां, तर तसल्याक उपरांत ताच्या आवय बापायक कसली कुमोव दिवंक तुमी आडवारतात. अशें तुमी पाळ नायिल्ल्या रिवाजा वरवीं देवाचें उतर तुमी निर्फळ करतात. असले हेरी जायते तुमी करनासात. देवाचें उतर. वाकन्नी तुका क्रिस्ता.
आमा परदेशाचे माये आसां पळयनात मागता उपकार कंती दुखी वेदनानी वार क्रिस्त माये दर्या सुक्रा पावतो पळयणाऱ्यांक पाव म्हाका पावतो पळयणाऱ्यांक पाव म्हाका मुगाळ पुत्रा सोवे अवकार मोरी आशीर्वाद दीव आमकां भगवंत सजे करुवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमेन.